नौशेर फ़िरोज़ दरबेलो वासी मोहम्मद यूसुफ सोलंकी मीडिया आॾो दाहिंदे चयो आहे त संदसि पुटु नाले सजाद अली सोलंकी मस्मात यास्मीन ज़ाल शान अली मंगी खे पाण वटि पनाह ॾिनी आहे। अहिड़ो बयानु मस्मात यास्मीन जुडिशियल मैजिस्ट्रेट कराची जी अदालत में बयानु ॾिनो आहे त खेसि कंहिं बि ज़बरदस्ती अगवा न कयो आहे ऐं न ई कंहिं भॼायो आहे। उन बावजूद बि मुंहिंजे मथां FIR दाख़िल कराई वई आहे जंहिंमें मूंखे गिरफ़्तार कयो वियो आहे। हाणे ज़मानत ते आज़ादु थी वियो आहियां। संदसि वधीक चवणु आहे त बाबा मुंहिंजो अर्ज़ु आहे इहो त मंगी ने मूंखे राह गुनाह पकड़ियो आहे। उहे कहिड़ा मंगी आहिनि? मंगी शान अली किथां जा आहिनि? कराची लियारीअ जा। तव्हां पाण केरु आहियो? मां पाण सोलंकी आहियां। सोलंकी किथे वेठा आहियो? मां लियारी वेठो आहियां। असुलु मुंहिंजो पुटु दरबेलो आहे। दरबेलो। हाणे तव्हां इशू छा आहे? असांजो इशू आहे मुंहिंजो पुटु इम्तिहान ॾियणु वियो आहे ॻोठु। जी जी। हुननि जी उन खां बाद में छोकिरी वई आहे। उहा कंहिंजी छोकिरी वई आहे? मंगी जी, शान जी। शान जी छा थी हुई? घर वारी। जी जी हा। हाणे हुननि फेराए मूंखे इल्ज़ाम मुंहिंजे गिचे में विधो आहे। हा। हाणे मूं चयो आहे बाबा कुझु बि कोन्हे, मूं वटि का शइ कान्हे का। उहो बार बार मूंखे तंग था कनि त बाबा तूं किथे बि आहे असांखे छोकिरी तूं पेश कर। हा। उनजे बावजूद मूं ते उन्हनि NC कराई आहे। उहा छोकिरी कंहिंसां वई आहे? छोकिरी का ख़बर न आहे कंहिंसां वई आहे, उहो अलाह थो ॼाणे, ख़ुदा थो ॼाणे। हा। हाणे हिननि जो चवणु आहे त भई तुंहिंजे पुट सां वई आहे। हा जी जी। हाणे मुंहिंजो अर्ज़ु इहो ई आहे त न मुंहिंजो पुट सां तालुक़ु आहे न वरी मुंहिंजो हुननि सां ई तालुक़ु आहे। माना तव्हांजो पुट सां कंहिं क़िस्म जो को तालुक़ु कोन्हे को बि मुंहिंजे पुट सां बि तालुक़ु न आहे। हा। न मुंहिंजो हुननि सां। मां ग़रीब रोज़गार कयां थो, मज़दूरी थो कयां। जी जी। मूंखे ख़ाली पीली पुलिस तंग पई करे। जी जी। या मूंखे को दबाव विझो थो वञे, मूंखे प्रेशर ॾिनो थो वञे त भई तुंहिंजो असां मायूं खणंदा हुआसीं। हा हा। असां जेको आहे तोखे न छॾींदासीं। बाबा मुंहिंजो SSP अर्ज़ु आहे मुंहिंजो नौशेरो फ़िरोज़ खे त मुंहिंजी अदालत कयो वञे। मुंहिंजो पुट सां को बि तालुक़ात कोन्हे को। सब्सक्राइब कयो अवामी न्यूज़ HD खे ऐं ताज़ा तरीन ख़बरुनि लाइ ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।